नमस्कार जोहार, मैं विक्टर लकड़ा और एक बहुत खुश खबर लेके आही ररबन के बीच में। हमने के आने वाला 25 नवंबर तारीख में एक ठो एसामीस मूवी जेकर नाम है के रोन। और ये मूवी में कम्प्लीटली हमने के जे आदिवासी समाज में जे सब बागान में रहेन उमन के ऊपर बेस करके मूवी ठो बनल जा है। और एक मूवी में लैंग्वेज तो है एसामीस और 50% है सादरी लैंग्वेज। तो आशा है और सब मन आवे के लगी 25 तारीख असम के विभिन्न जगह में हॉल में रिलीज करल जाए फिल्म ठो। और हॉल के बाद में हमने पीछे पैंडल शो भी करबई। तो नीचे डिस्क्रिप्शन में नंबर देवाला है, जेकर इच्छा है पैंडल शो करे के लिए कांटेक्ट करे पड़ल हमने के। और आशा है और मन ये मूवी से बढ़िया एक मैसेज पाबा बोल के। धन्यवाद।